देवी। महाराज, आप तो मेरे साथ सत्य कर लिए। मैं आपसे एक ही चीज मांगने के लिए चाहती हूँ कि स्वर्ग लोग से मुझे एक नटवा और एक नटनिया दे दीजिए। क्या? हाँ भगवान, एक नटवा और एक नटनिया चाहिए मुझे। अगर सत किया हो, एक सत, दूसरी सत, तीसरी सत नरक में वास, तो देवी मैं तुम्हारे इस बात से प्रसन्न हूं। महाराज, अब मुझे एक नटवा एक नटनिया दे दी है। ठीक है, मैं यहां से अपने महल जा रही हूँ। ठीक है बहन, चलो बहन। चालिए ता भले बहिनिया आपन के महल गे। चालिए ता भले बहिनिया आपन के महल गे। चालिए ता भले के बहिना आपन के महल गे। चालिए ता भले के बहिना आपन के महल दीना चलना बहिनिया आपन के महल गे। दीना चलना बहिनिया आपन के महल गे। लाज दीना के बहिना आपन के महल गे। Hello hello. Kishore ji, चल बहिना गया आपन के आपन किशोर जी। आवाज कानों तक जा रहा है तो जितना जल्दी आ सकता है। किशोर जी, अगर ये आवाज आपके कानों तक जा रहा है तो जितना जल्दी आ सकता है। किशोर जी, किशोर जी, किशोर जी। आजू दीना जानिया हो तईबा आगे के कहानी हो। आजू दीना जानिया हो भैया आगे के कहानी हो। विलंब ना करें, जल्द से जल्द। आज मैं आज मैं चौपाई नगर जा रही हूं। जिसे कि मैं चौपाई नगर जाकर के मैं चंद सौदागर को मैं वरदान दूंगी। उसके कोख से फिर एक पुत्र का जन्म होगा जिसका नाम, कोई बात नहीं, अब यहां से मैं जतरा बना रही हूं। चालिए ता भेलिए बहिनिया जाए पुराना गार गे। चालिए ता भेलिए बहिनिया जाए पुराना गार गे। अगे माँ, चलता चलता डोंगरो दर्द करऽ लागले। केहू के ना देखे छी रे बा। हे भगवान, चंद्र सौदागर के द्वार पर पहुंच गेल छियो और द्वार पर केकरे नहीं देखे छिए। एक तऽ वीर बुढ़धा के बेस छै। पता कर लिए, पता कर लिए, कहाँ गेले? हे भगवान, आवाज लगाबै छियै, देखै छियै महल में कोई छै कि नहीं छै।